जय जोहार, नमक हराम हो संगवारी मन। आय? एक जो भी हे, अभी मैं चढ़े हूँ छत में, हमर छतरी के का कथे, वो सिग्नल कैच करथे ना, ते वाला बिगड़ गे हे, तो ओकरे बर कहिके छत में चढ़े हूँ। देख सकते हो, छत के ऊपर में चढ़ गया बंदर। अउ फिर मैं जाके देखूँ, हाँ, अरे मोरी मैया, त नहीं दिखत हे यार। पानी अंधियारे हे, पानी गिरही पानी। अभी 28 सितंबर तक के जोरदार मूसलाधार बारिश के का कथे, मौसम विभाग ये करे हे, का बोलथे ओला यार, संभावना बताए हे। अउ का हे, जो भी है देखेंगे साले का बस। अभी तो खेत खार इहाँ से ऐसे दिखथे खेत मन। हाँ, खेत मन तो दिखथे यार, ये दे, ये ऐसे हमर खेत नो हरे भाई, ये आगू वाला मन के खेत हरे। अउ हमर खेत तो ये दे रहा है, ये इधर है हम लोग का खेत, ये है हम लोग का खेत। और कहाँ, और कहाँ, और इधर है खेत, इधर को, उधर को, उधर, उधर, उधर को, हाँ, गलत नहीं जाते, उधर को है खेत, उधर, उधर को है खेत। किधर, किधर है, हमको भी नहीं पता साला, खेत किधर है। ए चिरई मत चिल्ला, कोंक, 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 ए। ओदे, कते कर बैठिस रे? क्वाक, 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 क्वाक करत। तऊ मित्र मन, मोर संगवारी मन, मैं हर नमक हराम यार। घर के आदमी मन मोला कथे नमक हराम, चिल्लात रहिथे। नमक हराम हो संगवारी मन कथों मैं, नमक हराम हो संगवारी मन, मैं नमक हराम हो। तो चलो, बाय बाय, टाटा। कैसे करत हव? शंख। ए, छी, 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 छी। ए, शंख तो नहीं बजाहूँ मैं। तो मैं नीचे उतरत हूँ यार संगवारी मन, यहाँ ले हमर चढ़े के रास्ता एदे ऐसे हे, एकर बले हमन चढ़थन, एदे एकर बले ओकर सीढ़िया लगा ले ही। ये हमारा परछी उतारा हुआ है, एकर बले चढ़ते हैं उतरते हैं। अउ मैं वीडियो बनात तो नहीं उतरूँ, काबर भैया भसड़ंग ले गिर जाहूँ, दांत उझड़ जाही, ओकर बाद भोबला भोबला हो जाहूँ मैं। तो बाद में मिलथन नीचे उतरे के बाद। तो संगवारी मन, मैं जाएँ दुकान और वहाँ से डिश कैमरा, ये वाला पुराना वाला हरे, और ये नया वाला लेके आया दुकान से। अभी इसको फिट करेंगे, उसके बाद सिग्नल मिलाएंगे। और सिग्नल कैसे मिलाना है ये तो पता है, ऊपर ले हिलात जाहूँ, नीचे रहन चिल्लात जाही, ये आवत हे, आवत हे, नी आवत हे, जावत हे, आवत हे, जावत हे। और दुकान उकान जा रहे हैं, वहाँ ले आए हूँ। और अभी घाम है, तो चलो मैं इसको खोल खाल के ठीक ठाक बनाता हूँ, उसके बाद मिलता हूँ। लटपट में बनिस यार संगवारी मन, ये दे सामान वामान पकड़े हों और ये बन गया। इसमें टट्टी डब्बा को ढाँक दिया हूँ मैं, ताकि एक ये वाला पुराना वाला कैमरा जैसे हालत मत होए करके। तो मैं उतरथों नीचे, अच्छा से धर लेथों मोबाइल ला, ओकर बाद उतरथों मैं नीचे। या तो नीचे घलो उतरे ल बनही कि नहीं बनही ते। भाई, हम लोग का रास्ता ना ऐसे है, यहाँ से हमन ऐसे ऐसे उतरता हूँ। ये हमारा छत में जाने का रास्ता, और मैं उतर गया हूँ छत से। अब बन गया है और टीवी घलो भीतर में चल रहा है। ये टीवी चालू हो गए, टीवी चालू हो गए संगवारी मन, टीवी चालू हो गए। ये बाकी सब सामान उमान को कबाड़ खोली में, एक कबाड़ खोली में ऐसे फेंक देना है। और एक साले को मम्मी, एला ये डब्बा में डाल दे, वो लाल वाला डब्बा में। हाँ, तो बन गया संगवारी मन रिसीवर। बिगड़ गे रिहिसे, वो रिसीवर के 550 रुपये खर्चा बताइस, तहान मोर दिमाग खराब हो गइस, तहान मैं नवा रिसीवर लेके लाने हूँ। और नवा रिसीवर 850 रुपया पड़िस, और महंगा पड़िस के सस्ता पड़िस, ये तो नहीं जानो, लेकिन मोला अच्छा लागिस, तहान मैं लाने हूँ। और अउ का, बस हो गे। ओकर बाद लान के फिट करके देखे हूँ तो सिग्नल नहीं देत रहिसे, फिर पता चलिस कैमरा खराब है। फिर नवा कैमरा लाया गया, उसको नवा कैमरा को फिट किया गया, अउ ओकर बाद में चलत हे अभी। लेकिन भारी समस्या लगिस साले के फिट करे के, फिर चलो चालू तो हो गे। तो अलवा जलवा आज के ब्लॉग वीडियो बनाए हूँ मैं, और समय घला बहुत ज़्यादा होवत हे, और तो कुछ करना नहीं है, अब टीवी देखना है। तो बस जय जोहार, नमस्कार, और मिलबो हमन कोई नवा वीडियो में, काली वाली या फिर अउ कभू। तब तक बर वीडियो देखत रहो, चैनल ला सब्सक्राइब करो, नवा हो ते, और नवा नहीं हो, जुन्ना हो चैनल में, तो भाई साहब नवा नवा आदमी मन करा भेजो, शेयर करो मोर चैनल ला, ताकि आदमी मन सब्सक्राइब करें। नवा हो ते मन सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो। अब भाई कमेंट जरूर करो यार, लाइक सब्सक्राइब तो भाड़ में जाए, मत भी करो तो भी चलही, लेकिन कमेंट करो भाई, कमेंट करके बताओ कि वीडियो कैसे लगथे, देखथो ते। जो आदमी मन घला एक कनी घला देखथो तहू मन भाई कमेंट कर दे करो कि भाई तोर वीडियो अच्छा नहीं लागिस कि अच्छा लागिस, ऐसे करके बताया करो कमेंट करके। तो बस इतना ही, जय जोहार, नमस्कार, मिलते हैं अपन लोग कोई न्यू ब्लॉग वीडियो के साथ में। तब तक हमारे चैनल में बने रहू।